जी के जिनका आदेश पे हम आज आप सभी के बीच आइल बनी और आज आप सभी की इजाजत देख के बहुत बढ़िया लगा था। हमारे बिट्टू भैया का दिल से धन्यवाद, जिनके छोटे भाई के तिलक उत्सव में हम सभी आए हैं। हम सभी कलाकार और कहें कि कलाकार काफ़ी ज़्यादा बड़े और रउआ सबके आशीर्वाद से हम भोजपुरी में 45 से ऊपर फिल्म कहीं, सैकड़ों एल्बम कहीं, सैकड़ों स्टेज शो कहीं। आप सभी के ढेर सारा आशीर्वाद प्यार दुलार मिलल और बहुत ही जल्द आप सभी के बीच आप सभी के प्यारे पावर स्टार पवन सर के भी आगमन होके वाला बा। हम सभी के बीच हमने के भोजपुरी के चॉकलेट स्टार और हमारे बड़े भैया कल्लू भैया आ चुके हैं। हमारे चंदन अंकल, हमारे मुकेश अंकल, छोटे बाबा की पूरी म्यूजिशियन टीम पवन सर आने वाले हैं और कहें कि समय काफ़ी कम बा, तो ज़्यादा देर ना करते हुए एक लाइन सरस्वती वंदना और तिलक में हम सभी आइल बने जाते। एक लाइन तिलक, ओकरा बाद जैसन हमार भैया लोग के आदेश हुई कि शारदा भवानी रखा और सभा बीच पानी माई बहन लोग गावी लीजा कि गाय के गोबरा से अरे अंगना ले पायो रघु नंदन हरे गज मोती चौका रायो सुनो जी रघु नंदन हरे। आवे के बाद कि गाय के गोबरा से अंगना ले पायो रघु नंदन हरे, गाय के गोबरा से अंगना ले पायो रघु नंदन हरे। गजमोती चौका गजमोती चौका रायो सुनो जी रघु नंदन हरे, गजमोती चौका रायो सुनो जी रघु नंदन हरे। मंगल होखे अजुरी हरि लागल भराए रघु नंदन हरि। और कहे कि अब हमने के लोग गीत के तरफ चलल जाओ तो मड़ावा में भीड़ भइले भारी अब बड़ा रंगदार समाधि। आवे के भैया तो मड़ावा में भीड़ भइले भारी बड़ा रंगदार समाधि, मड़ावा में भीड़ भइले भारी बड़ा रंगदार समाधि। बांध के खोलाई समाधि मांगे समाधि निया के, बांध के खोलाई समाधि मांगे समाधि निया के। लेकिन ऐसे ना हम चाहता नहीं बिट्टू भैया खातिर और हमरा भैया खातिर
खातिर सब लोग एक बार अपन दोनों हाथ उठाई जा, ताली बजाई जा। तब मड़वा में भीड़ भइले भारी, बड़ा रंगदार समाधि, बड़ा रंगदार समाधि। बेटो भैया छोटे बाबा कुछ कहते हैं, देख ले लगे काम भाई नहीं हो। लोकगीत के तरफ बढ़ल जाओ। आप सभी के आशीर्वाद से हमारे को काफी प्यारा गाना फिलहाल में भी इंस्टाग्राम पे कश्मीर के फ्रूट लागेलू, काला सूट में क्यूट लागेलू। आवे के भैया हो कश्मीर के फ्रूट लागेलू, काला सूट में क्यूट लागेलू। कश्मीर के फ्रूट लागेलू, काला सूट में क्यूट लागेलू। काला अखिया के गजरा जा, काला काला तिलकुट लागेलू। काला अखिया के तिलकुट लागेलू, कश्मीर के फ्रूट लागेलू, काला सूट काला सूट में क्यूट लागेलू। खिलल बाड़ू कवना तू खबरा से मिलल बाड़ू, बेबी हो बाड़ू शहर गम कवले, कवन ब्रांड के तू इतर लगवले। तोहर अखिया में ना सबड़ू में इसी दालू के तू घूट लागेलू। दारू के तू घूट लागेलू। और हम चाहते हैं कि हम शारन में आई बने हमारे इतना भाई लोग बड़े तो तनी जोर से चिल्ला के बताई जा कि हम जेजा धरती पे आई बने। एक बार जोरदार हल्ला कर और हमरा साथ तनी झूम के वो कश्मीर के फ्रूट लागेलू, काला सूट में क्यूट लागेलू। करीब काफी प्यारा गाना बा कि गोरी फूला झाड़ी बाड़ू पापा के परी बाड़ू, कच्चा कच्चा मारा तारुआ ए पियर फराक वाले। के भैया कि कच्चा कच्चा मारा तारू पियर फराक गोरी फूला झाड़ी बारू पापा के परी
गोरी फूला झाड़ी बाड़ू पापा के परी बाड़ू गोरी फूला झाड़ी बाड़ू पापा के परी बाड़ू कच्चा कच्चा मारा तारू आँख पियर खरा कमरिया करेला पला पलाली पाप लागेलू आवे के भैया कि कमरिया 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 करेला पला पलाली पाप लागेलू कमरिया करेला पला पलाली पाप लागेलू हो तू लगावेलू जब लिपस्टिक हिलेला सारन डिस्ट्रिक्ट कमरिया करेला पला पलाली पाप हरी हरी ओढ़नी तोहर छूटल कवना बगिया गोरी अरे छोटे में खोटल सगिया गोरी छोटे में खोटल सगिया गोरी ए भैया लेकिन ऐसे ना है हमार माता बहन लोग बाड़ी जानी तो हम चाहता नहीं कि सब लोग तो एंजॉय करता तनी रउआ लोग करी जाता तनी दोनों हाथ के उठा के तनी बात ताली बजाई जा तो हरी हरी ओढ़नी तोहर छूटल कवना बगिया हरी हरी ओढ़नी तोहर छूटल कवना बगिया चलेला जिला में इनके शासन जानू चलेला जिला में इनके शासन जानू लेकिन ऐसे ना हमारे भाई लोग बड़े जा कहे कि चारों ओर तरफ से भीड़ बा तो सब जगह देखे के पड़ता है ना हमारे यूट्यूबर वाले भैया लोग बड़े तो हम चाहते नहीं तनी रउआ लोग झूम के आ जाता कि पता चले कि छपरा जिला में हम आई बनी कि चलेला जिला में इनके शासन जानू आए भैया आर्यन बाबू जी जी जी
अकेले कहेगा वो तो लोग आइल वालों तिलक में मिठाई खाए खाली आइए बोलाओ प्रयोग आइए, काला आइए। के पेश कर रही हो लोग। हाँ हाँ आइए एकदम आप आइए, लोग। जरूर आइए। बैठना कि क्या? चलेला जिला में इनके शासन जानो आए भैया त नमवा धा देबू त छुई ना पर शासन नमवा धा देबू आ जाइए। छोटे बाबा अच्छा रउआ के देख के हमरा के गो लाइन याद आवता कि गोरे गोरे गाल बा आ गाली पे काला तिल हो राम कि गोरे गोरे गाल बा आ गाली पे काला तिल हो राम तहरा जैसन सुनर लईकी तहरा जैसन सुनर लईकी किस्मत से मिले हो राम किस्मत से मिले हो राम गोरे गोरे गाल बा गाली पे काला तिल हो राम गोरे गोरे गाल बा गाली पे काला तिल हो राम तहरा जैसन बाबू बाबू जी, जी। एक आवश्यक सूचना जो टेंट वाले हैं टेंट वाले भाई साहब मंच पे आके मिले टेंट वाले भाई साहब मंच पे आके मिले और हम सबके बीच कुछ क्षण भर में भोजपुरी के गौरव जिनको भूला जाता है पावर स्टार पवन सिंह जी का आगमन होने वाला है। मैं चाहूंगा कि जो बैरिकेड बना हुआ है वहाँ पे जो भी प्रशासन के लोग हैं उनसे आग्रह है कि जो भी कलाकार आ रहे हैं उनको आने जाने के लिए रास्ता जो बना है वही रास्ता बताएं। और हम सबके बीच अभी भोजपुरी के जो चाइल्ड स्टार हैं जो गीत और संगीत की संगम कर